ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। एह् रुत्तां ब्हारां, एह् नजरां नजारे, एह् सैल्लियां धारां, बागें पपीहा जदूं गीत गाए, सो तेरी सजना बड़े चेते आए। डोगरी गीता दे इ'नें मिट्ठे बोलें कन्नै कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च दोस्तो तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते सभनें थमां पैह्ले मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दी सभ्यता, केह्ड़े ग्रां दी भाशा थुआढ़े कन्नै सांझा करन लगे आं। आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच जिस ग्रां दी संस्कृति, जिस ग्रां दी सभ्यता ते भाशा थुआढ़े कन्नै सांझा करन लगे आं, अस आई पुज्जे आं इस ग्रां दे बिच। अस इक दिक्खा करने आं भई आस्था दा बड़ा सोह्ना इक केंद्र ऐ, मंदर ऐ माता दा, शिव दा। उस मंदर दे बिच मत्था टेकी, उत्थूं दा आशीर्वाद थुआढ़े तक पजाई, फिर इस ग्रां दी भाशा, सभ्यता ते संस्कृति बी थुआढ़े तक पजाने दी कोशश करने आं। ते पैह्ले मंदर मत्था टेकने आं, उत्थूं दा आशीर्वाद थुआढ़े तक पजाने दी कोशश करने आं। दोस्तो, आस्था दा प्रतीक ग्रां दे बिच बने दे इस मंदर दे बिच सत्संग चला दा और मंदर दा सत्संग और मंदर दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाया। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर सैर करने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ सूबेदार मेजर बनारसी लाल डोगरा। सूबेदार साहब, नौकरी फौज दी। यस। आखदे पैह्ले देश सेवा ते हून अज्ज अपने ग्रां दी समाज सेवा। बिल्कुल जी। किन्ना पराना ग्रां ऐ, केह् इतिहास ऐ थुआढ़े ग्रां दा, एह्दा नांऽ कि'यां पेआ? एह् साढ़े बजुर्गें कोला पता लग्गा कि एह् जेह्ड़ा सुजवान शैह्र हा कोई पराने जमाने च, सुजन शैह्र हा, तो ओह्दे जदूं कोला चले दा सुजवां होई गेआ। ते जिसलै हून अस कुतै खेतरें दी खुदाई करने आं ना, तो काफी सारियां ओह् 3-3, 4-4 फुट दियां सिलां निकलदियां न परानियां, जेह्ड़े कि मकान न। अपने दिक्खेआ में, 4-4, 5-5 फुट साढ़ियां ओह् पत्थरें दियां नीआं निकलियां साढ़े खेतरें चा। जी। तो एह्दे कोला साबत होंदा ऐ एह् कि साढ़े ग्रांऽ दी जेह्ड़ी बड़े परानी सभ्यता ऐ, बहुत पराना कोई शैह्र रेह्दा ऐ। जी। कुसै वक्त कोई किसे राजे दी राजधानी बी होई सकदी ऐ। जां कोई बपारी केंद्र जां बपारी केंद्र, होई सकदा। बिल्कुल, इक अस दिक्खेआ करने भई राष्ट्री राजमार्ग दे बिल्कुल कंढे पर बस्से दा थुआढ़ा ग्रां। बिल्कुल, बिल्कुल कंढे पर ऐ। और इक गल्ल होर ऐ, थुआढ़े ग्रां दी पहचान इक होर ऐ बड़ी बड्डी कि थुआढ़े लागै इक राष्ट्री राजमार्ग दे उप्पर जेह्ड़ी ओह् मूर्ति हनुमान जी दी बनी दी शास्त्री महाराज जी ने। यस, हां, ओह्दा किन्ना असर थुआढ़े पर होंदा कि जित्थै साक्षात भगवान संकट मोचन थुआढ़े लागै न? दिक्खो जी, साढ़े ओह्दे कन्नै बड़ा अस मान्यता ऐ बड़ी। और जदूं दे हनुमान जी दी स्थापना होई दी ऐ, साढ़ी आस्था बहुत जुड़ी दी ऐ। हर इक पुन्नेआ गी, हर पुन्नेआ गी उत्थै जेह्ड़ा भंडारा होंदा ऐ और जेह्ड़े उं'दे गुरु मन्नने आं उ'नेंगी अस, कुलदीप शास्त्री होर, ओह् हर पुन्नेआ गी उत्थै आनियै ते सत्संग करदे न ते लोकें दी बड़ी गै आस्था ऐ इस स्थान कन्नै। ओह्दे कन्नै कन्नै गै साढ़े उप्पर गुरुद्वारे बाड़ियें दे कन्नै बड्डा गुरुद्वारा बी बनेआ ऐ। जी। ओह् बी इक आस्था दा केंद्र ऐ। जी। बहुत अच्छी ओह्दे च लोकें दी, सारे डिस्ट्रिक्ट दी उत्थै सेंटर ऐ। दोस्तो, ग्रां दी संस्कृति इन्ने चिरै तकर पूरी निं मन्नी जंदी जिन्ने चिरै तकर ग्रां दी नारें द्वारा कोई घोड़ियां, सुहाग जां गीतड़ू निं सुनचै। निक्की निक्की ढोलकी दी आवाज पवा करदी ऐ। आओ चलचै उ'नें नारें कोल, उं'दे कोला सुनने आं अपनी संस्कृति कन्नै लबालब ओह् सुहाग, ओह् घोड़ियां ते गीतड़ू। मेरे हिकड़ुए गड़बड़ होई बोलो, चंबे घाटिया चढ़दी जो। दोस्तो, एह् जेह्ड़ा डोगरी गीत ऐ, खास करियै चेता औंदा ओह् पराने दिन, जिसलै घरें दे बिच पानी नेईं होंदा, खूहें तलाएं पर पानी ढोने पौंदा हा, दो दो द्रोगड़ां सिरै पर, उप्परा दोह्रा झुंड। पराने जमाने आह्लियें नारें गी ते पता ऐ, पर अज्जै कल्लै आह्लियां ते सिर्फ टुट्टी गै मरोड़दियां, पानी घर आई जंदा। इक नार बैठी दी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? राज रानी जी। राज रानी जी, उ'आं राज गै करदियां रेहियां होनियां अपने टाइम च, जां? नेईं, नेईं, शुरू तो मेह्नत करने असी। मेह्नत करदे। हां जी। पर जि'यां पराने बेल्ले च सुनदे हे, जि'यां हून गीता दे बोल हे, हां जी। पराने ते ओह् दो दो द्रोगड़ां। हां जी, चुकदे हे। इक ढाकै बिच रक्खे दा होना ते सिरै पर बी दो। हां, चुकदे हे जी। ते उप्परा फिर डाढा दोह्रा झुंड। झुंड बी हून तक्कर ही कड्ढने, झुंड ते कड्ढना ही होंदा ना। पर अज्जै कल्लै आह्लियां कड्ढदियां? चलो, टाइम टाइम दी गल्ल ऐ, फिर केह् करना। अज्जै कल्लै आह्लियां शैम्पू कन्नै सिर धोते होंदा, दपट्टा सिरै पर रुकदा गै निं। ओह् ते है, फिर टाइम दी गल्ल ऐ ना, कमाई बी है ना, अज्जकल मलाजम पेशा सारें दा। जी। ते पिछले हे मजदूरी करियै पेट पालदे हे, ध्याड़ी लानी उ'नें, ओह्दे च गुजारा करना। अज्जकल फौजी दे जनानियां फौजी बाह्रा भेजा दे, उं'दे एटीएम उं'दे कोल न। हां, फौजी ते नौकरी, फौजी नौकरियां उत्थै करा दे, एटीएम जनानी घर चला दे। जनानियें कोल ऐ, ते केह् करना असें फिर? उ'नें ते करना राज उ'नें। पर इक गल्ल ऐ, जि'यां पराने बेल्ले दी, अज्ज ते शैम्पू दी गल्ल चला करदी ऐ, पराने ते परोले कन्नै सिर धोइयै ते अपने सिर। हां, परोले कन्नै इक होर ओह् चले दा हा, केह् आखदे न उसी, ओह् जेह्ड़ा होंदा ऐ, ओह् पोचा बी चलदा ऐ, कक्कर जेहा आखदे कुछ, ओह्दे कन्नै बी धोंदी होंदी ही। जी। हां, कल्लर कन्नै, कल्लर कन्नै धोते दा सिर, हां, धोते दा ही। पर ओह् पराने भामें कल्लर कन्नै, भामें परोले कन्नै धोंदियां हां, पर फिर बी बाल सिरै पर रौंह्दियां। अज्जै कल्लै आह्लें दे बाल कैंची कन्नै कटोई जा करदे न। ओह् ते फिर पता जमाने दी गल्ल ऐ ना, फिर टाइम टाइम दी गल्ल ऐ ना। इक गल्ल, जि'यां हून तुस सना करदे भई ज्यादातर जागत नौकरियां करा दे, फौज च भर्थी न। हां जी। पर फौज च जंदे न, ध्यान घर आह्ली बक्खी तां रौंह्दा कि नारां 2-2 मिंट दे बाद च फोन करदियां, घरा दी इक निक्की जेही टुक्क भड़ुक्की होऐ ते उ'नेंगी उत्थै सनाई दिंदियां। ओह् फिर पैसे खूब पोआई दिंदे न उं'दे घरै आह्ले उ'नेंगी। ते अस बेचारे, साढ़ा जमाना ही पैह्ले बी ऐ हा, ते अस जंदे हे, साढ़े पिंड इक ओह् लग्गे दा हा, फोन लग्गे दा हा इं'दे सरदारें दे घर, उं'दे घर फोन करन जंदे ते हून तक निं फोन पकड़ने आंदा, असें केह् फोन करना? ओह् अज्जकल पढ़ी लिखी दियां कुड़ियां, साढ़े जमाने पंज छे पढ़ाए दे, आखदे बाह्र निं जाना, कोई गल्ल होई जंदी ऐ। ते अज्जकल मुड़दियां कुड़ियां? कदें निं मुड़दे, मुड़े निं मुड़दे, कुड़ियां निं मुड़दियां। जमाने दी, टाइम दी गल्ल ऐ ना फिर एह्, केह् पर करना? थुआढ़े मनै च केह् होंदा अज्ज जमाना दिक्खियै? हैरानगी लगदी, होर केह्। चुप्प कराई ओड़दे, नूंहां धियां आखे निं लगदियां। अज्जकल अपने जम्मे दे बच्चे निं आखे लगदे, कुसै गी केह् आखना? मां प्यो जनानी कन्नै सैह्मत हे, नूहें कन्नै सैह्मत हे, पुत्तरें कन्नै सैह्मत हे, बरखलाफ नेईं चलदियां। ते अज्जकल निं मनदियां नूहां भाई। एह् साढ़ी सस्स गै निं मनदी ऐ ते केह्ड़ा 150 रपेआ ध्याड़ी लांदा। में सस्सू सौह्रे देआ जे में अपना पेट पालन करां, केह् करां में, दस्सो? रुट्टी निं दिंदी मिगी। रुट्टी निं दिंदी। सस्स नूहां दा मकाबला अज्ज आमनो सामनै होआ दा। आमनो केह् करना फ्ही, दस्सो हां? जीभ एड्डी लम्मी ते में केह् करां? नेईं बी जिगरा जां ते मतलब कोई कम्म खोह्ल्ली देना चाहिदा पुत्तरा गी, ते फिर ते में इं'दा पालन करदी। केह्ड़ा 150 रपेआ ध्याड़ी सानूं बी लोक, साढ़े पिंड दे ते दिंदे निं लोक कुछ इक कम्म करना, जिसलै सस्स काबू निं आवै, कन्नै गै हनुमान दा मंदर ऐ, उत्थै जाइयै मंत्र कोई किल्लियै पोआई लैना चाहिदा। नेईं, नेईं, ओह् निं, इन्ना जुल्म बी नेईं ना होंदा। ओह् फ्ही लेखा किल्लनियां बी हैनी हैन, किल्लनियां बी हैनी हैन। ओह् लेखा मि'यें देना, उ'नें थोह्ड़ा देना ऐ। ते लेखा तां बी दित्ता जंदा अगर तुस ओह्दी सेवा करो। सेवा करने आं, मगर हून पैसे, रुट्टी देन डे दी, कपड़े देन डे ढोइयै, जित्थै जाना इं'दे रिश्तेदारें ने भुगतन डे दियां, ओह् इं'दे कोला थोह्ड़ी मंगन डे दियां। जी। हून आखे मी जां ते मी 1000 रपेआ देओ, में कुत्थों देना इ'नेंगी? देन होंदा, दस्सो तुस। खरा ऐ, कुंजिया पेई जंदी ऐ। आइए रोली। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ, घर घर दियां क्हानियां न अज्जकल। साढ़ी गल्ल उ'आं छेड़ने दी गै गल्ल होंदी ऐ, बाकी तां आपूं गै सब किश उच्छलियै बाह्र आई जंदा। कल्ला पुत्त ना किसे दा होवे, ते बीर परदेस गेआ माए। सचमुच कल्ला पुत्तर ते कुसै दा नेईं होना चाहिदा, पर जे घरै दे बिच कुतै ब्याह् होऐ कल्ले पुत्तर दा, ते जेकर नूंह् दूई निं आवै, ते टुक्क भड़ुक्की निं सजदी। अज्जकल ते उ'आं कुड़ियें आह्ले बी तुपदे, आखदे, "कल्ला गै होऐ माऊ दा।" पर हून है गै कल्ले कल्ले न। धन्न जिगरा उ'नें माएं दे जिं'दे सत्त सत्त लाल हे, ते सत्तें गी इक्कै घरै दे बिच, ओह् बी घर छोटा होना, परिवार बड्डा होना। अज्ज घर बड्डे न ते परिवार इक इक, दो दो, फ्ही बी संदोख निं घरा दे बिच। इक मां बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा संतोष कुमारी। संतोष तां होंदा मां, जे परिवार अपनी मुट्ठी च होऐ ते। मुट्ठी च गै, परिवार मुट्ठी च गै। पर इक इक, दो दो होऐ तां मुट्ठी च औंदे ते नेईं तां ते मुश्कल होंदा। नेईं, बड़ा बड्डा परिवार ऐ साढ़ा। एह् साढ़ा पैह्लें शुरू दा बड्डा परिवार, ते एह् साढ़ा पैह्ला घर मतलब। जी। ते साढ़े जेह्ड़े साह्ब हे, छे भाई हे। जी। ते बड़ा बड्डा परिवार ऐ। पर छें दे बिच कट्टना इन्ना मुश्कल निं होना, ते जे अज्ज इक इक, दो दो बच्चे अपने होई जान ते बड़ा मुश्कल होई जंदा। नेईं, सानूं बड़ा मजा। मजा ऐ। हां, बड़ा। मतलब शिक्षा ऐसी दित्ती दी ऐ कि बच्चे दे बिच बच्चे बहुत अच्छे। पर इक गल्ल मां, ऐसा औंदा मौका दिक्खने गी, जे कुतै मां प्यो कुतै बमार होई जान, ते इक दूए आस्तै दिखदे रौंह्दे, पुत्तर आपे इक करदा जां दूआ करदा जां त्रीया करदा, बाद च मां प्यो कोई निं पुछदा। नेईं, ओह् गल्ल निं साढ़ै। साढ़ै एह् इस घर दे बच्चे में थुआढ़ी गल्ल निं करा दा, जमाने दी गल्ल करा दा। जमाने दी, हां, जमाने दी ओह् ऐ, ओह् स्हेई गल्ल ऐ। इक दूए अल्ल दिखदा, भाई मेरे ज्यादा पैसे निं लग्गी जान, दूआ आखदा मेरे लग्गे न, आपूं एह् जंदा ऐ, बड्डा जंदा ऐ, छोटा जंदा ऐ। अज्ज पुत्तरें कोला ज्यादा धियां निं मां प्यो दियां करा दियां? करा दियां न, ज्यादा करा दियां, मगर जेह्ड़े पुत्तर करा दे न, समझदार न, ओह् पुत्तर करा दे न। इक जमाना हा जिसलै लोक पुत्तरें गी रोंदे हे। रोंदे हे। पुत्तर ते आखदे भई घर तोड़दे न, धियां घर जोड़दियां न। जोड़दियां। एह् गल्ल सच्चाई ऐ? हां, सच्ची ऐ। एह् सच्ची ऐ। अस बी धियां गै बनियां, पैह्लें मां प्यो दे घर हे ते धियें गी बड़ी होंदी, इत्थै बैठियै बी घर पिच्छे दी याद रौंह्दी, भई साढ़े ऐसा होऐ, ऐसा होऐ। ते ओह् अजें बी चला दी ओह्कड़ी रीत, हून सो ज्यादा चला दी ऐ। ध्यान पिच्छे गी रौंह्दा गै रौंह्दा, धी रौंह्दा, पक्का रौंह्दा। अगर पुत्तर घर दे बिच होऐ, ओह् कन्न कलेस मारी सकदा मां प्यो दी सेवा बास्तै, पर धी दूर बैठी दी बी उसी चेता रौंह्दा। चेता ज्यादा रौंह्दा। ओह् खाना खा ना ते बोलदी, "पता निं खाद्धा मां प्यो ने, नेईं खाद्धा।" धी गी बस इ'यै रौंह्दा पिच्छे। फिर धियां जिसलै जम्मन ते लोक रोंदे की? नेईं, अस निं रोंदे। जमाने च जमाना रोंदा, जमाना रोआ दा, मगर साढ़े एकड़ा निं ऐ साढ़े घर च। खुशियां बराबर होनी चाहिदियां पुत्तर दी ते धी दी। हां, बराबर, बराबर करने आं। पर जमाना क्यों निं करदा मां? अज्ज कुक्ख च गै केईं बारी कत्ल करदे। बस इ'यै ते बड्डा ओह् ऐ, अपराध चला दा जे, जेह्ड़ा एह् अपराध ऐ ना, एह् बड़ा खराब चला दा। ते धियां जमदे उ'नें केह् कीता, जेह्ड़े कुक्ख च गै करी ओड़ना उसी, उ'नें केह् बुरा कीता? जेह्ड़ा मां प्यो केड्डे बुरे होङन ओह्, जेह्ड़े एड्डा अपराध करदे। फिर ओह् पाना बी ते उ'नें गै ना। फिर बगानी धी औंदी ना रस्ता लाने बास्तै। हां, ओह् लांदी, लांदी उंगली, शैल चलांदी ओह्। शैल नचांदी। हां, शैल। जि'नें अपने घर दा धी कुक्ख च मारी दी होंदी ऐ, उं'दे घर जिसलै पुत्तर दूई धी नूंह् लेइयै औंदी ऐ, ते ओह् नूंह् फिर उंगली पर नचांदी। फिर नचांदी ओह् पूरा। बिल्कुल, बिल्कुल दोस्तो, गल्ल सच्ची ऐ। अज्ज अस दिक्खा करने आं संसार दे बिच पुत्तर ते धियु दा इक्कै लेहा बराबर हक ऐ। अगर धियु गी अच्छी शिक्षा दित्ती जा, अच्छे तरीके कन्नै पढ़ाया जा, अज्ज पुत्तर कोला धी घट्ट नेईं। पर कुछ जमाने दे बिच ऐसा बी होंदा, कुछ मां प्यो पुत्तर दी चाहत दे बिच धी दा कत्ल कर दिंदे न, ओह् बी पेट दे बिच। पर बड़ा मुश्कल होंदा, होई सकदा उस धी दे रूप दे बिच साक्षात माता भगवती थुआढ़े घर चली आवा दी होऐ, हो सकदा उस धी दे राहें घर लक्ष्मी चली आवा दी होऐ, उस लक्ष्मी गी औने कोला तुसें रोकेआ। पर जिसलै कुतै पुत्तरा दी चाहत दे बिच पुत्तर थुआढ़े कोल होंदा, पुत्तर नूंह् घर लेइयै औंदा, ते नूंह् जिसलै काली रूप लेइयै अपना रूप दसदी ऐ, ओह् चंडी रूप लेइयै उस घर दे टुकड़े करदी ऐ, ओह् बदला उस धियु दा होंदा जिसगी कुक्ख दे बिच तुसें मारे दा होंदा। एह् गल्ल दा सरिस्ता दोस्तो सांझा करदा। इक सोह्ना जेहा होर गीत सुनी, फिर कुसै दा होर मन टटोली उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करना। मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। दोस्तो, सचमुच जेह्ड़े डोगरे आं, अस खंडू कोला बी उप्पर जेह्ड़ी मिश्री दे सतुल्ल मिट्ठे आं। पर अज्ज डाढा मुश्कल होआ दा। अज्ज अस डोगरे डोगरी बोलने कोला दूर हटदे जा दे। पता निं लोकें गी डर की ऐ कि डोगरी बोलने ने, इन्नी मिट्ठी भाशा, कुतै बोलगे ते शुगर निं होई जा। शुगर कोला डरदे शायद अज्जकल लोक डोगरी निं बोला दे। पर साढ़ी डोगरी भाशा दी मिठास ऐसी ऐ, एह् शुगर गी दूर करदी ऐ, एह्दे कन्नै शुगर निं होंदी। इक बजुर्ग माता बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करना ऐ। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? दर्शना देवी। मां? दर्शना देवी। दर्शना देवी, बजुर्गें दे दर्शन तां गै घरा च होंदे जे जीभ दंदे थल्लै र'वै ते। हां, दंदे थल्लै गै, दंदे थल्लै गै। मां, कचीचियां बड़ियां बट्टी दियां, घसाए दे न दंद। एह् पैह्लें अम्ब चुप्पी चुप्पी घसियै ते कंढियें दे आं अस। अच्छा, कंढियें दे आ। हां। पर अम्ब चुप्पी चुप्पी निं घसाए दे, मिगी लग्गा दा भई नूंहें पर कचीचियां बट्टियै घसा दे। नेईं, नूंहें पर निं कचीचियां बट्टदे अस। नूंहें की बट्टनियां? हां, नूंहां धियां होंदियां न। होर धियां होंदियां न। जे मन्नेआ जा। होर केह्? ते जिसलै सस्सरियां दाड़े सुट्टदियां, उसलै केह् होंदियां? असें निं भाई दाड़े सुट्टदे। नेईं साढ़े ओह् सुट्टे दे, नेईं असें सुट्टे। सुट्टने बी निं चाहिदे, आखदे बगानी धी जेह्ड़ी ऐ, अमानत होंदी ऐ। जेही धियां, जेहियां नूंहां। उ'आं जिसलै मौका आवै, कुतै जीभ दंदे कोला बाह्र जा ते गोड्डें दा बीमा करोआई लैना वा। केह् गल्ल? असें केह् लोड़ ऐ बीमा कराने, अस अजें आपूं करी लैन्ने सारा। अजें आपूं करी लैंदे। घरा दा कम्म धंधा जे तुस सांभी लैगियां तां ते नूंहां कक्ख बी निं आखदियां। आहो, ते कम्म ते असें सांभे दा अजें। ते जे नूंहां राज करन ते फिर नूंहां थोह्ड़े बोलदियां न, जे कम्म नेईं करो ते बोलदियां उसलै न। आं, ते आपे जिसलै नेईं बोलने ते आपे भगवान बी दिक्खग असेंगी। भगवान सादा देई ओड़दा उसलै। होर केह्? इक गल्ल ऐ मां। हां जी। परानियां मावां, परानियां सस्सरां। हां जी। आखदे भी बड़ा रोह् दाबा पांदियां। हां, पांदियां भाई, साढ़ी हैनी ही पांदी। गवां मनसदियां हां तुसें तां निं। साढ़ी हैनी ही पांदी बचैरी, साढ़ी बथेरी चंगी ही। हून मरे न साढ़े अजें। जी। हां। पर सस्सें दा रोह् झल्लना चाहिदा। हां, झल्लना ई पौंदा हा। ओह्दे बिच गै आशीर्वाद होंदा। जे गुस्सा औंदा हा ते गुस्सा बथेरा हा, इ'यां भाएं नेईं बोलना, ते जिसलै औना ते बथेरा डरदे बलोंदा बी हैनी हा, कदें निं बलोंदा हा अग्गें। ते अज्ज जे थोह्ड़ा हारा तुस करियै दिक्खो ते बोलदियां नेईं? ना, अस करी निं सकदे ते होर ओह् बी निं करदियां। तुस डरे दे निं करदियां जां? हां। डरना की ऐ असें उं'दे कोला? असें उं'दे शैल कम्म करी ओड़े, की डरना असें? खु'ल्लियै पौन निं आवा दा मां, बिच्च बिच्च डर बी लगदा। ना, डर है निं। डर है निं लगदा असेंगी। असें की डरना उं'दे कोला? डर तां लग्गा, घर जंदे शामीं आह्ले फुलके निं चलदे। शामीं आह्ले फुलके निं साढ़े जाई सकदे। साढ़ी कोई इक्कै थोह्ड़ी ऐ। किन्नियां न मां? चार न साढ़ियां। दंदी टुक्की? हां, चार न साढ़ियां। आखदे भई ओह् घर सुखी लभदा जिस घरै दे बिच सारे जी किट्ठे रौह्न। हां। कट्ठे च किन्ना सुख ऐ, कल्ले कल्ले च ते आखदे कुतै प्यौके बी जाना ते कुंडा मारी जाना, पिच्छे चोर बी पेई जंदे। चोर, हून तुस आखा दे कोठियां ते कोठियां अजें इक्कै। जी। ओह् हैनी खु'ल्लियां बनी दियां। बिच होङन तंग गै, हून भी तंग अस गै, अजें मिगी शैल लगदे न। परिवार कन्नै भरोची दियां लब्भन ते ओह् बी ठीक रौंह्दियां। होर केह्, बेलियां होन ते केह् करनियां न ओह् कोठियां? बेलियें केह् करना? होर केह्, बेलियां। इक गल्ल होर मां। हां जी। जि'यां अस दिखदे हे, धियु ते नूंह् दे बिच फर्क पैह्ले लोक रखदे हे। हां। अज्ज अगर इक्कै लेई रक्खेआ जा ते बराबर चलदा, पर इक गल्ल ऐ, धियु गी कुतै गल्ला पर द्रंडी लैना होऐ ते धी झल्ली लैंदी ऐ। झल्ली लैंदी। नूंहा पर छड़ी घरैखी गै देनी होऐ ते उसी सूल लगदी, ओह् क्यों? भाई, पता निं ओह् केह्, पता केह् मर्जी ऐ उं'दी। ओह् गलत समझी लैंदियां, उ'नें समझना नेईं चाहिदा, ओह् समझी लैंदियां न। आखे धियें गी निक्खरो ते ओह् बी गल्ल होई सकदी, धियें गी बी निक्खरने पौंदा। हां, हां, धियां बी निं अज्जकल बलांदियां मावें गी, ते मावां बी निं बलांदियां धियें गी, ओह् बी दिक्खा ने अस। हां, मावां जेह्ड़ियां घर गै एह् किश करन ते फिर अग्गें केह् करना उ'नें? जेह्ड़ियां मावें कन्नै निं खाई सकदियां, ओह् सस्सें कन्नै कदूं? सस्सें कन्नै उ'नें किन्नी खानी? इत्थें मावें ने पढ़ाई दियां होंदियां, मावें गै। कसूर ओह् माऊ दा सिक्खेआ दा होंदा जां उ'नें धियें दे बिच कुतै बड़ा मावें दा होंदा ओह् कसूर। बिल्कुल दोस्तो, सच्च गल्ल आखा दियां न बजुर्ग माता, शिक्षा जेह्ड़ी घरा दे बिच्चा मिलदी ऐ, जेह्ड़ी धी अपने माऊ अग्गें निं खाई सकदी, ओह् सस्स कन्नै किन्ना सकून पाई सकदी ऐ। गल्ल इ'यै ऐ कि घरा दे बिच्चा नैतिक गुण जेह्ड़े न, अज्ज अस दिक्खने आं भई कताबां बी चली दियां मारल वैल्यू दियां, उ'नें कताबें दे बिच्चा ओह् नैतिक गुण निं मिलदे जेह्ड़े घरा दे बिच्च शिक्षा मिलदी ऐ। दोस्तो, इक ग्रां दी छोटी-छोटी बच्चियां अपनी पारंपरिक खेढ जेह्ड़ी ऐ, किकली पाइयै अपनी खुशी दा इजहार करा करदियां न। ग्राएं दे बिच क्या नौजवान बच्चे होन, अपनी पारंपरिक खेढ कबड्डी जां होर खेढां खेढियै डंड पलाओ बगैरा अपने मनोरंजन दा साधन करदे न। अज्ज बच्चे जेह्ड़े न, अस दिक्खा करने आं, शैह्रू बच्चे जेह्ड़े न, ओह् वीडियो गेमां खेढदे न, कंप्यूटर दे उप्पर जां मोबाइल दे उप्पर। पर जेह्ड़ी शरीरक तंदरुस्ती चाहिदी ऐ, ओह् कसरत चाहिदी ऐ, ओह्दे कोला दूर रौंह्दे न। पर ग्राएं दे बिच फ्ही बी अस दिक्खने आं, बच्चे जेह्ड़े न, अपनी तंदरुस्ती बास्तै इ'यै लेइयां खेढां खेढदे न। इ'नें बच्चें कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। बच्चू, केह् नांऽ ऐ तेरा? सुहानी वर्मा। सुहानी जी, पढ़दियां? हां। केह्ड़ी क्लासा च? 6th। 6th किन्नमीं होंदी? अंग्रेजी निं औंदी पुत्तर मिगी। छेमीं। छेमीं क्लासा च पढ़दी ओ। केह्ड़े स्कूल पढ़दी ओ? प्राइवेट स्कूल पढ़दी ओ जां सरकारी? आर्मी। आर्मी स्कूल पढ़दी ओ। पापा आर्मी च न? हां। पापा कन्नै कदें बाह्र जाने दा मौका मिलेआ? गेई ही इक बार। हिंदुस्तान दे केह्ड़े कोने च गेई? गुजरात। गुजरात दिक्खेआ। गुजरात दिक्खेआ ते एह् अपना ग्रां शैल केह् लगदा? सारा कुछ। सारा कुछ। अपना ग्रां शैल लगदा? हां। इक गल्ल होर ऐ, बाह्रा दी भाशा, बाह्रा दी संस्कृति अस इक दूए दिक्खने आं। तुसें अपनी संस्कृति दी गल्ल कीती जा, क्या तुसें इक दो औंदा? पक्का औंदा? हां। सच्च आखा नी? 29 किन्ने होंदे न? पेई गेआ चक्कर। 1 2 औंदा, 1 2 नेईं औंदा। 10 तक औंदी ऐ। 10 तक औंदी ऐ। ते छेमीं पुज्जा नी, 10 कोला उप्पर कदूं टप्पना? इक होर बच्ची खड़ोते दा, बच्ची, केह् नांऽ तेरा? स्नेहा। स्नेहा, तुस बी पढ़दी ओ? हां जी। तुसें बी 1 2 हैनी औंदा। केह्ड़ी क्लासै च पढ़दी ओ? 8th। अठमीं आह्लें बी निं औंदा। तुस छोटी छोटी बच्चियां होर, तुगी औंदा बच्चू? हां। तुगी औंदा 1 2? 1 2 निं औंदा। एह् नमीं पीढ़ी ऐ, तुसें औंदा 1 2? कुसै गी 1 2 औंदा थुआढ़े चा? दोस्तो, एह् 1 2 आह्ले बच्चे न, इ'नेंगी 1 2 निं औंदा। 1 2 निं औग ते साढ़े बजुर्ग जेह्ड़े ग्रां दे बिच हट्टी करदे, उं'दे कोला कोई सौदा बी लैना होऐ ते ओह् मेरे ख्याल च जां हट्टियां बंद करी लैन नमीं पीढ़ी गी दिक्खियै, ते जां आपूं बी बजुर्ग जेह्ड़े न ओह् 1 2 पर आई जान। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। दोस्तो, अज्ज ग्रां सुंजवां दे बिच अस अपनी संस्कृति सांझा करन पुज्जे आं, पर इक खुशी दा मौका मिलेआ। इस ग्रां दे बिच इक बरात निकला करदी ऐ। इक साइड बुआ जेह्ड़ा हौआ बंडा दियां न ते दूई पक्खी भैनां नच्चियै ते बीरे दी बराती दी खुशी मना करदी। इक भैन जेह्ड़ी ऐ, खास करियै बीरे ब्याह्न जा करदी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? सुषमा देवी। सुषमा देवी। सुषमा जी, हां जी। अज्ज बीर घोड़ी चढ़ा दा, किन्नी खुशी ऐ? बड़ी। नच्चियै तुस गा दियां, नच्चा दियां, भाबी घर आह्ननी ऐ। उ'आं भाबी कन्नै आखदे ननानें दी बड़ी घट्ट बनदी ऐ, पर तुसें केह् सोच बनाई दी ऐ? बनाइयै गै रक्खनी होंदी ऐ भाबियें कन्नै, ननानें कन्नै, भाबियें कन्नै। ननानें कन्नै भाबी दी बनदी तां कि जे ननान घर आनियै दाड़े नेईं सुट्टै भाबी बंदे। हां। तुसें केह् सोचे दा? आए अपने घर रौह्ना, एह् गल्ल दाड़े पाने उं'दे उप्पर। बिल्कुल, बिल्कुल। एह् आखदी असें अपने घर रौह्ना, ननानें अपने घर रौह्ना, ननानें 4 दिन दी परौह्नी होंदी ऐ। जेह्ड़ी घरा दी मालकन होंदी ऐ, ओह् घरा दी नूंह् होंदी ऐ। ते हून इं'दी खुशी च शामल होने आं, जेह्ड़े नच्चियै अपने बीरै गी घोड़ी चाढ़ने दा सरिस्ता बना दे न, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, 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 सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, एह् ग्रां सुंजवां मेह्नतकश लोकें दा ग्रां ऐ और खास करियै एह् सैनिकें दा ग्रां ऐ। बहुत सारे सैनिक इस ग्रां दा बिच्चा देश सेवा वास्तै बी गे और देश लेई अपनी जानां बी कुर्बान कीतियां। एह्दे कोला अस दिक्खा करने आं, ग्रां दे मात्र कोई 3-4 किलोमीटर दे अग्गें साढ़ा जेह्ड़ा ओह् बन्ना पौंदा ते बन्ने पर तुस दिक्खो, रोज गुआंढी साढ़े कन्नै कोई ना कोई टुक्क भड़ुक्की लाई दी ऐ। इक इत्थूं दे बजुर्ग खड़ोते दे न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ जी जगजीत सिंह और पिंड सुंजवां दा लंबड़दार आं। और जनाब, इत्थै जेह्ड़ा साढ़ा ग्रां, एह् बड़े संकट च रेहा। जी। इत्थै 17 सितंबर 1965 गी 18 बंब पे न सर। जी। 45 बंदे साढ़े इत्थै शहीद होए न। जी। और जेह्दे कन्नै एह् बर्बाद करी ओड़ेआ पाकिस्तान ने। और जदूं कदूं बी औंदा, एह् बिल्कुल गै इत्थै पैह्ला मार इत्थै पौंदी सानूं। जी। और इस पिंड दे बिच इक बैकवर्ड पिंड ऐ साढ़ा एह्, कोई ओह् नेईं ऐ इन्ना, साढ़े पर गौरमैंट बी निं इन्नी तवज्जो देआ दी। जी। और रेहा सवाल इत्थै साढ़ी जेह्ड़ी इत्थै संस्कृति ऐ, तुसें दिक्खी गै लेई ऐ। अगर जनाब साढ़े कोल इत्थै औंदे रौह्न ते मेरा ख्याल ऐ होर बी सानूं बड़ा फर्क मिलग। और महाराज दी किरपा रेही, जेह्ड़े तुस साढ़े कोला, सारें कोला बड्डी सानूं थुहानूं इ'यै बड़ी मेद ऐ कि साढ़ी आवाज़ जेह्ड़ी ऐ बाह्र पजाओ। और एह् आवाज़ पुज्जने कन्नै सानूं इत्थै बड़ा फर्क पौग। और जेह्ड़ी साढ़ी इत्थूं दी डोगरी ऐ, इत्थै महाराज दी किरपा, इक पिंड गुलदस्ता ऐ, इत्थै रला मिला आबादी सारी, जिन्नी बी आबादी ऐ इत्थै रला मिला। और इक गुलदस्ता ग्रांऽ ऐ, एह् बड़ा अच्छा ग्रांऽ साढ़ा, जनाब ने दिक्खेआ ऐ। बाकी रेहा सवाल एह् थोह्ड़ी जेही सरकार कोल बी पुज्जै, इक साढ़े कोल गौरमैंट हाई स्कूल सुजमा साहब, 47 कोला लेइयै हून तक अस दिक्खने 10मीं दा गै रेहा ऐ। जी। और 10मीं दे अग्गें कोई इत्थै आवै ते निं, ना कोई दिखदा साढ़े अ'ल्ल। अगर जनाब एह् आवाज़ साढ़े कोल जा ते एह् बी सानूं +2 बनै, साढ़े बच्चे जेह्ड़े बाह्र खज्जल होंदे न, ओह् इत्थै पढ़न। दोस्तो, साढ़ी ग्राईं संस्कृति दे बिच अस दिखदे हे कि पराने लोक जेह्ड़े न, अपने ग्रां दे बिच तलाऽ, कूह्लां ते नैह्रां जेह्ड़ियां जां खूहें दा निर्माण करदे हे, क्योंकि कोई जल स्रोत जेह्ड़ा हा, ओह् मुख्यतः खूहें पर जां तलाएं पर रौंह्दा हा। अज्जकल लोकें दे घर घर नलके न, पर जेह्ड़े जलकूप न, ओह् साढ़े लुप्त होआ करदे न। साढ़े पिच्छे इक तलाऽ ऐ, पर अज्ज तलाऽ दी हालत जेह्ड़ी जर्जर ऐ। सरकार दी पेखी दा मेरे ख्याल च मती सारियां स्कीमां न लोकें गी त्राएं दा संरक्षण करने वास्तै। इक बजुर्ग खड़ोते न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, खास करियै इस इलाके दे विकास दे राहें बी कुछ पुच्छने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? लंबड़दार जनक सिंह। लंबड़दार जी, औह्दा ते लंबड़दारी दा आखदे, कुसै बी किश जरूरत पवै ते आई लंबड़दारा दा गै दरवाजा खड़कांदे न। इक थुआढ़े ग्रां च असेंगी लग्गा करदा भई तलाऽ बी ऐ, पर उस तलाऽ दे बिच उस स्हाबा दी रौनक निं लब्भा दी, जि'नें दिनें लोक तलाएं दा पानी बी पींदे हे। एह् बड़ा अच्छा सवाल पुच्छेआ तुसें। सब तों पैह्लें में अपनी तरफा और पिंड दी तरफा जेके चैनल आह्लें दा बड़ा बड़ा आभारी आं कि जि'नें अपना टाइम कड्ढियै साढ़े पिंड दे बिच आनियै एह् दिक्खेआ ते साढ़ी आवाज़ शायद उप्परै तक पजान। एह् जेह्ड़ा तलाऽ होंदा, खूह् होंदा ऐ, एह् साढ़े बजुर्गें दा, यानी कि इक बड़ा बड्डा ओह् हा, उ'नें बड़े बड्डे तप कीते दे हे जेह्ड़े सानूं एह् चीज़ां देइयै गे हे। जी। लेकिन साढ़ी जेह्ड़ी औने आह्ली जनरेशन ऐ, उ'नेंगी पता निं कि इस जमीन दे उप्पर केह् इ'नें छाया पेई, ओह् तुस दिक्खा करदे ओ। एह् पिच्छे स्कूल ऐ साढ़े, में इत्थूं 10मीं पास करियै गेदा, अज्ज में बुड्ढा लगा हून, इसदी इ'यै कंडीशन रेही ऐ, अज्ज तक एह् अग्गें निं गेआ। इक गल्ल हून थुआढ़े कोला अस होर पुच्छना चाह्न्ने आं, भई थुआढ़ा जेह्ड़ा खास करियै ग्रांऽ ऐ, हां जी। एह्दे बिल्कुल कंढे दे उप्पर जेह्ड़ा साढ़े प्रदेश दे बिच सब तों बड्डा एम्स बनने खु'ल्लने जा करदा, ओह्दा नींह् पत्थर रखोआ, ओह्दे विकास कन्नै थुआढ़े इलाके गी किन्ना फर्क पौग? नेईं, फर्क ते बहुत पौग, लेकिन कुछ सानूं नुकसान बी होना ऐ। फर्क ते सानूं बड़ा ऐ, लेकिन इक समुदाय दे लोकें कोल जमीन ऐ, साढ़ा पिंड दे कोल जमींदारी इत्थै बिल्कुल खत्म ऐ। अगर अस लोक सेना बिच नेईं जंदे ते अस इत्थै भुक्खे मरदे। 2-2 कनालां साढ़े कोल जमीन ऐ। अज्ज गौरमैंट सानूं रोज आनियै इत्थै थ्रैट दिंदी ऐ कि जमीन असें गरदौरियां त्रोड़ी ओड़ियां, एह् कीता। ते इक समुदाय दे लोक न, पैह्लें उ'नेंगी बी इत्थूं ठुआलेआ जा ते फिर साढ़े कोला जमीनी हक्क लैते जान। सानूं इ'यां लोकें गी डराई जा दे न एह् लोक। बिल्कुल, आखदे विकास होऐ, अगर नेहा कोई अस्पताल बनै जेह्दे च हर रोग दी, मतलब, निवारण दी सुविधा होऐ, ओह्दे बिच लोक आपूं अग्गें होइयै साथ दिंदे न। पर अगर सारें गी इक्कै लेआ कोई, तुस आखो भई ट्रीटमेंट मिलै तां? बिल्कुल स्हेई सोआल कीता ऐ। एह् तुस चांह्दे ओ भई सारें गी इक्कै लेआ? सारें गी इक्कै लेआ एह् मिलना चाहिदा, एह्दा शेयर मिलना चाहिदा। बिल्कुल, बिल्कुल। दोस्तो, सचमुच ग्रां दे बिच जेह्ड़े हरे भरे खेतर दिक्खियै मन निं करदा भई अस इत्थूं दा रुखसत होचै, पर समें हत्थें मजबूर। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस बी अपना ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन संजय ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ,